देखी आज चित्रगुप्त पूजा ह, गोवर्धन पूजा ह, आ भैया दूज ह। तो ई जितना भी त्योहार आज मनावल जा रहल बा, रउआ सब लोग के ओकर बहुत बहुत बधाई। सब लोग रउआ लोग बढ़िया से त्योहार मनाई। आ देखी आज हमनी के जोन परंपरा से जुड़ल बा उहे भोजन जोन बा आज हमनी के यहाँ बनेला। देखिए पिट्ठा ह, एकरा के गोझा पिट्ठा लोग कहेला। आ प्रायः सबका घर में आज ही बनेला। हमनी के यहाँ पिट्ठा बा, एकरा के काट के भी फ्राई कइल जाला, तनी खाए में अच्छा लागेला, लइका लोग खा लेवेला। आ देखी साग बा, रउआ लोग देखो तनी सरसों बा, एमे पालकी भी मिलावल गइल बा, बहुत टेस्टी लागेला ई साग। ओकरा संगे आंवला के चटनी आ दही बा। तो ई पिट्ठा में दही मिला के खाए के जौन आनंद बा उ अपना बिहार में खास करके अपना सारण जिला में ही आवेला। आ बहुत लोग बनावेला। देखी आज लोग मोमो खाता, ई मोमो से भी बढ़िया चीज़ बा। लोग बाहर में जाता, पिज्ज़ा खाता, बर्गर खाता, लेकिन जब हई खाएम अपना गांव में आके, आ जब हई बना के खाएम तो एकर जौन स्वाद बा पिज्ज़ा बर्गर सब भुला जाए। तो ई ह अपन पिट्ठा, ई देसी पिट्ठा ह। अब तनी सा एकरा के टेस्ट देवे खातिर काट के लोग फ्राई भी कऽ के खा रहल बा, ई और मजा देवेला। तो ई तो भइल आज के हमनी के ई पारंपरिक भोजन के बात। आ देखी लोग कोनो भी त्योहार मना रहल बा, खास करके जब बिहार में अभी देखी छठ में लोग आ रहल बा। आ छठ में जब लोग आ रहल बा तो बहुत परेशानी हो रहल बा। काल्हे के समाचार पत्र में देखनी कि सूरत से, दिल्ली से, कलकत्ता से, आसाम से, मुंबई से जौन भी ट्रेन आ रहल बा उ ट्रेन में भारी भीड़ बा। तो ऊपर एगो कविता लिखले बानी, आ उ कविता लोग के बहुत पसंद आ रहल बा। उ कविता मतलब उ बिहारी के, खास करके बिहार के लोगों के जौन पीड़ा बा, जे लोग बाहर से अभी आ रहल बा आ ट्रेन में जगह नइखे मिलत, केहू तो गाड़ी रिजर्व करा के आ रहल बा, केहू के कोई बस के छत पे बैठ के आ रहल बा, बहुत समस्या हो रहल बा। तो ऊपर एगो कविता लिखले बानी। हम सोचनी कि आज एगो बढ़िया दिन बा तो रउआ लोग के उ कविता सुनावे के चाही। छोटा सा कविता बा, अगर अच्छा लगी तो रउआ लोग एकरा के लाइक करेम, कमेंट करेम, आ अगर हो सके तो शेयर करके एकरा के आगे भी बढ़ा देम। तो कविता का बा सुनी कि छठ में लोग अपना घरे आ रहल बा। छठ में लोग अपना घरे आ रहल बा। ट्रेन में सीट नइखे, ट्रेन में सीट नइखे, जैसे तैसे कोचा रहल बा। छठ में लोग घरे आ रहल बा। केहू बस से त केहू गाड़ी से रिजर्व करा रहल बा, केहू बस से त केहू गाड़ी रिजर्व करा रहल बा। छठ में लोग घरे आ रहल बा। आ सूरत, दिल्ली, पंजाब आ कोलकाता, सूरत, दिल्ली, पंजाब आ कोलकाता सगरो त स्टेशन पर भीड़ बा, सगरो त स्टेशन पर भीड़ बा। बाकी ठेकुआ पूरी, हई अपना छठ के ठेकुआ पूरी बोला रहल बा। छठ में लोग घरे आ रहल बा। आ कोई 5 दिन, कोई के 5 दिन तक, कोई के 2 दिन के छुट्टी मिलल बा। कोई के 5 दिन तक, कोई के 2 दिन के छुट्टी मिलल बा। आ कोई दौरा ढोए के उम्मीद लेके, कोई दौरा ढोए के उम्मीद लेके चलल बा। आ कोई माई खातिर आ रहल बा, कोई माई खातिर आ रहल बा, त कोई लइकन के अरमान जगा रहल बा। छठ में लोग घरे आ रहल बा। आ नदी आ पोखरा के पानी, नदी आ पोखरा के पानी याद आ रहल बा। नदी आ पोखरा के पानी याद आ रहल बा। आ हर जगह शारदा सिन्हा वाला गीत सुना रहल बा, हर जगह शारदा सिन्हा वाला गीत सुना रहल बा। आ नयका पीढ़ी खेसारी या पवन भाई के गाना गुनगुना रहल बा। हई छठ वाला गाना गुनगुना रहल बा। आ नहाए खाए आ खरना के दिन, नहाए खाए आ खरना के दिन नजदीका रहल बा। छठ में लोग घरे आ रहल बा। आ एकर आखिरी जौन पंक्ति बा ओमे बहुत दर्द छुपल बा। का दर्द छुपल बा सुनी। ना कहाई कोई परदेसी, अब ना कहाई कोई परदेसी, परना के बाद, छठ के परना के बाद एही जा रह जाई, छठ के परना के बाद एही जा रह जाई। आपन छपरा जिला में कल कारखाना खुल जाई, अपना छपरा जिला में कल कारखाना खुल जाई। आ बेरोजगार के नजदीके में कहीं रोजगार मिल जाई, बेरोजगार के नजदीके में कहीं रोजगार मिल जाई। ई नेता लोग, ई नेता लोग तो कहिए से इहे राग सुना रहल बा, ई नेता लोग तो कहिए से इहे राग सुना रहल बा। आ छठ में लोग घरे आ रहल बा।
छठ में लोग घरे आ रहल बा। एगो आखिरी लाइन सुनाओ तनी। प्रवासी वाला दर्द लेके हर दिशा से बिहारी आ रहल बा। प्रवासी वाला दर्द लेके हर दिशा से बिहारी आ रहल बा। छठ में लोग घरे आ रहल बा। छठ में लोग घरे आ रहल बा। बहुत बहुत धन्यवाद।